अरे छोरा एॾे छो चढ़ियो शादी कराए न त मां ख़ुदकुशी कंदुमि। शादी हा हाणे मौसम आहे शादी जो हुजे न हुजे भाउ शादी करा। अरे छोरा हाणे पैसो बि कोन्हे काॾूं तुंहिंजो शादी करायां कर्ज़ वठी बि कराए। बाबा केरु कर्ज़ ॾींदो ॾींहों उधार वठि। अरे मेहन वारा बि ॿेण ते था हणनि सून बून ॻाराए। सोन बि त हाणे ॻारायो आहे छोरा ज़मीन जो टुकड़ो वरितो आहे ज़मीन वठे न वठे बाबा। अरे बाबा देरा खणी तुंहिंजो शादी कराईंदासीं बाबा लही आओ न लहंदुमि देरा परे आने। अरे बाबा लही आओ ख़ुदा के मन लही आओ न दिलासो हाणे न। अरे छोरा अहिड़ो ज़िद न कर लही आओ न लहंदुमि न त ॾियां थो टपो ख़ुदि। अरे बाबा अहिड़ो वेल न कर टपो न ॾे छोरा लही आओ न त बाबा टपो ॾियां थो। हल भेड़िया 50 फुट मथो हितो टपो ॾींदी बचंदे मीने ख्वार कंदे असांखे बि लही आ बाबा तुंहिंजो शादी बच्चा मुंहिंजो मुक़दर। अरे बाबा तुंहिंजो शादी कराईंदासीं न दिलासो न हाणे हा कर जाना न त बस टपो ॾियां थो। अरे हाथ चवां थो छोरा तुंहिंजो शादी कराईंदुमि तूं चए तो सारनि जे देरनि में न पवा अञा देर। हाथ बाबा फसल बसल खणी तुंहिंजो शादी कराईंदुमि न न कर्ज़ बर्ज़ जाथो खणे मूंखे करा। लही आ बाबा लही आ तुंहिंजो शादी करायूं था बाबा काथों पैसा वठी व्याज वठी तुंहिंजो शादी करायूं था छोरा लही आ बसि हाणे मोड़ ॾियो जॾहिं मां तोखे चयुमि तुंहिंजो शादी करायां थो हा कयो पियो। हा बाबा हा तुंहिंजो शादी कराईंदासीं हलड़े छोरा तुंहिंजो ज़िद शादी जे लाइ आहे अञा आऊं थे जेतिरो बि मुंहिंजो शादी हल हाज़िर बाबा तुंहिंजी शादी करायूं था लही आ हाणे त लही आ न हा